सरकार कायम इमाम ज़माना हुक्म हुनो खनिया मचो तो मौला पकड़े अचो इन्हनि खे खनिया मचो तो मौला पकड़े अचो इन्हनि खे ओ जे जी जगी अलखा हा फासो नहीं बचीदा मेहदी इमाम दो सब फैसला को थीदा हाय हाय सबका मेरी अदल की कुर्सी लगती सबका मेरी कायदे में इमाम ज़माना के जो फैसलो दो बागे से तक जो भी हर उठला यो केसरी दो बागे से तक जो भी हर उठला यो केसरी दो सबनी वजन जा की फटका धूड़ मेहदी इमाम दो सब फैसला मेहदी सरकारी दो असां खुश होंदासीं नचे नचे रोंदा ताई ताई वडड़ियूं सोनारियूं मुफ्ती नचे में हूंदा वडड़ियूं सोनारियूं मुफ्ती नचे में हूंदा ओ जे जी रिवायत हथ ठोकू हलीदा मेहदी इमाम दो सब फैसला मौला सलाम रखे बाबा दे बुलंद सलाम कबीर भाई इंतहाई तवज्जो दुआ में विसरा दे ए मुनकर विलायत मौला जब तो थे मुनकर विलायत मौला महब तो थे ओ उठ कुछ जे दिए पत्थर दे उठ कुछ जे दिए पत्थर दे पहचो कारो लिबास तो थे कदे नाराज आयो कारो लिबास तो थे कदे नाराज आयो कारो तो बुलाई तुझे मुंह पे बलिदा मेहदी इमाम दो सब फैसला तो थीदा माशर दुनिया तो अंदर दी कुर्सी होती असां पंहिंजे वॾनि खे पंहिंजे माउ खे पंहिंजे पीउ खे पंहिंजे ॾाॾे खे वॾियूं वॾियूं दुआऊं ॾींदासीं छो जो असीं हलाली आहियूं असीं अज़ादार असीं शिया आहियूं हू छा जेकी खानदानी बणिया पोइ लॻ ठकंदी अथनि जा जेकी खानदानी बणिया पोइ लॻ ठकंदी अथनि जा से सभु असीं दुआ ॾींदासीं पंहिंजे माइरुनि खे पंहिंजे पीअनि खे हू त पंहिंजे पीउ खे पिया ॾिसींदा मौला सलाम पाकनि जो अजब पंजाई मज़ा